गोड़ लगतनी बड़ा खबर बटुए बक्सर जिला के डुमराव से। ब्रह्मपुर करनामेपुर के बाद डुमराव में भव्य उद्घाटन नंदिनी मिनी मॉल के उद्घाटन में पहुंचे भोजपुरी सिंगर अरविंद अकेला कल्लू जी। देखिए अच्छा हमारे काम वाला कि उद्घाटन समारोह बजाइए एगो फोटो खींचा के चल जाते लेकिन हम ब्रह्मपुर आ करनामेपुर के बाद अब बड़ा सुनहरा अब बड़ा ऑफर लेके आ गई बा नंदिनी मिनी मॉल अब डुमराव में, जौना के उद्घाटन में पहुंचली भोजपुरी सिंगर अरविंद अकेला कल्लू जी। बाप रे बाप, लोग सोचतल है कि नंदिनी मिनी मॉल के जौन भी लाभ उठावे के बा हमनी के ब्रह्मपुर की तो जाए के पड़ी और ना तो करनामेपुर। लेकिन प्रोप्राइटर अजीत पांडे जी सोचनी कि काहे ना एगो नंदिनी मिनी मॉल डुमराव में भी खोल दिया जाए, तो बहुत ही भव्य एगो नंदिनी मिनी मॉल डुमराव में खोल देनी, जो उनकी रोरा लोग के सामने दिखता कि व्यवस्था का बा ब्रह्मपुर से लाख गुना बढ़िया लाख व्यवस्था के साथ में अब डुमराव में सुनहरा ऑफर के साथ आई जा। आज एक बार नंदिनी मिनी मॉल के सेवा करे के मौका जरूर दी जा। बक्सर के क्षेत्रवासी खातिर अब ब्रह्मपुर ना बल्कि डुमराव में भव्य नंदिनी मिनी मॉल खुल गई बा, तो एक बार आई जा और नंदिनी मिनी मॉल के सुनहरा ऑफर में सुनहरा कपड़ा ले जाई जा और वीडियो में कमेंट जरूर करके बताई।